तमन्ना ए, आए लिकड़ आ ना बेबे, देख सारे का बुलावा दे आई मैं, तावली आ। अर वा कित सुनीता? हाँ माँ। माँ बे। क्यां की माँ? तन्नै न्यू कोनी बेरा अक बाहर बैठणा है? ए सुनीता! ए के आई, आई, आग ला दे थारे काम का बेरा ना। के बेरा ना, पाटड़ी ल्या वो चौक पूरण नै, चून चान अर वो बटणा बटणा कर दिया के त्यार? हाँ, त्यार है। सारी लुगाइयां ती कह आई हूँ मैं गीतां की, अर आण लाग रही हैं सारी। ये जूती काढ के, जुराब काढ के चप्पल पहर ले। तो बैठ जाऊं के, मैं तो न्यू पूछा थी। माँ, आराम तै भी कह। चौक पूरेगी पहले। हाँ, जा ल्या सामान। 1 मिनट रुको, करवाऊँ, मेरी माँ तै बात करो। के हो गया, ये किसका आ गया? फोन सा अगले का। अच्छा, करो तैयारी करो। हेलो। लिया भाभी, फिर रोला करे। फिर माँ तै पूछ तो लियो। हाँ, राम राम चौधरण। ठीक सो ना? हाँ, मैं तो ठीक। बढ़िया तैयारी चाल रही है आड़ै तो। अपणी सुणाओ। हम तो सारे बढ़िया, तैयारी पाछै कर लियो, मेरी बात सुणो। हाँ, सुणाओ। हमने यो रिश्ता कोनी करणा। हैं? कोनी करणा हमने रिश्ता। क्यों? क्यों की के बात सै? बस कोनी करणा। थमनै छोरे बहुत, हमनै छोरी बहुत। तो चौधरण, न्यू थोड़ी ना होया करै। अरे सारा सब क्यां की तैयारी हो रही, मेरे घर में बाहर बैठण लाग रही छोरी, मैं गीत बाकलियां की कह आई, न्यू तेरे कह्यां तै क्यूकर होगा, छोरे बहुत। ठीक है। बोलो ना किमे। के बोलूं, जब एक बार नाटगी तो नाटगी। तो न्यू नाट्या। ठीक सै। काट दिया? काट। नाटगी माँ ना। हैं? क्यों, के सांग सै तुम्हारा? यू के मतलब है? तो वो मतलब बूझूं थी भाई मैं। अगली न्यू कहै, तमनै छोरे भतेरे, हमनै छोरी भतेरी। एट ए टाइम पर न्यू कुण करया करै रै? अरे ये चीज करनी थी, पहला बता दियो और हमने म्हारा मुंह फूक दियो। अरे मेरी बात सुणो, एक फेर मिला फोन। कदे किमे दान दून का तो चक्कर नहीं पड़ गया इब, किमे लेण देण का? माँ, किसे नै भांजी मारी होगी। भाई, मेरे तो कुछ समझ में ना आंता, के करां? एक किसे तै किमे कहने की जरूरत कोन्या, ठीक सै, नाटगे नाटगे, रिश्ते और भतेरे। तो न्यू एट ए टाइम कुण के करया करै भाई? मैं न्यू कहूँ, एक फेर फोन मिला, कदे किमे मांग तांग तो नहीं होगी उनकी? माँ, मांग तांग हो अर ना पहला बता द्या रे भाई, या चीज मांग सै, या डिमांड सै म्हारी, हैं? ईब के मतलब होया, आज बाहर बैठण आली छोरी, अर ईब मतलब। और अगर उननै मांगणा होता तो उसे टाइम सारी बात करण लाग रहे थे माँ, उसे टाइम बता देते वै। ते उनके मन की तो बेबे वोए जाणै, इब हम तै के बता, हम तो अंदाजा ला सकां ना, बाकी उननै अच्छा कोनी करया। लाग लिए अंदाजे, बस या म्हारी जात पिटणी थी पिटगी, अर भड़क ना लो बस किसे बात की। बस। कोई ना माँ, क्यों टेंशन लेण लाग रहे हो? म्हारी छोरी में किमे कमी थोड़ी ना है। छोरी में तो कमी कोनी, वो गीतां आली आऊंगी, उन्नै के कहूंगी? बस बेबे, हो लिया म्हारा तो परथा है। ए माँ, मैं नान तक आया हूँ, जाके नाट जाएगी वा ए, ठीक सै, वो रिश्ता कोनी करते हम, हम खुद नाटगे, छोरां में कमी थी किमे। चल ठीक सै, तगाजे तै करते इस काम में। क्या हूँ? तू भी इसनै पाटड़ी ठा ले आड़ै तै। जा। अरे न्यू कुण करया करै, किसे नै सही कही है, छोरे आले का अर भैंस आले का किसे टाइम भी मन बदल सकै है। बोले, ब्याह जब होया मानिए, जब पूरा हो ले। देखे, एट ए टाइम छोरी की के बिराण माठी करी है। छोरी, छोरी, छोरी। तमन्ना, तू पागल हो रही है क्या? खातर रोण लाग रही है तू? देख ना भाभी, मेरी किस्मत कितनी खराब है। मैं के मुंह दिखाऊंगी कॉलेज में? पहले तो सारे फ्रेंड्स न्यू कहा करते कि इतनी जल्दी ब्याह करवावे है, क्यों करवाण लाग रही है, घरक्यां पे बोझ होगी के? फिर भी मन्नै क्यूकर समझा दिए थे। अरे इब न्यू कहूंगी रिश्ता ही टूट गया तेरा। इतनी बड्डी ना हुई है जो इतना सोचण लाग रही है। बोलण दी, दुनिया का काम है बोलणा, ठीक है? आपां जो करणा है ना, आपां करण लाग रहे हैं, कोई बात कोनी। उननै टाल करी है ना, उननै अपणा ही बुरा करया है, ना कि अपणा बुरा। बुरा तो मेरा होया है, रिश्ता टूट जाता अलग बात थी, बाहर बैठण आली थी मैं भाभी, किस किस नै जवाब देवांगे आपां? कोई बात कोनी, जवाब देण नै हम बैठे हां, तू इतनी भड़क ना ले। अरे रिश्ते की बात है तो तेरे में कोई कमी कोन्या। वाही तो चीज है, मेरे में कोई कमी कोनी, फिर भी यही बात बनेगी, छोरी में कोई कमी होगी जब छोड़ दी। उनकी इतनी औकात ना है जो मेरी नणद नै बहू बणा ले, ठीक है? अरे इसतै भी बढ़िया रिश्ता होगा और इसतै भी सुथरा छोरा। मन्नै ना करवाणा ब्याह ब्यू। अर ना मेरे तै कहियो इब, कोई जबरदस्ती ना करेगा मेरी गैल। ठीक है, कोना कहवां, पर तू चुप हो जा, रोवै नहीं की। अर किसे तै कुछ कहण की जरूरत ना है। माँ बैठी है ना, तेरे भाई बैठे हैं ना, तो तन्नै भड़क लेण की किसनै कह दी? अक तू भड़क लेवैगी, कोई पूछेगा तो जवाब देण नै हम बैठे हां। मेरी गैल मेरी क्लास में जाओगे, कॉलेज में जाओगे? कोई बात कोनी, तो जरूरी थोड़ी ना उनतै यही बात बताणी कि अगले नाटगे। बताया ना जाया करे, ये बात अपने आप पे फैल जाया करे। भाभी, क्यों ना समझ रही तू? तू चुप हो जा, शांत हो जा, कोई बात कोनी, चुप हो जा। चुप ए हूँ मैं तो। जो भी करया है ना उन्नै, करया तो बहुत गलत है। Our new समझ में ना आ रही कि टाल क्यों करी है, अर वो भी एट अ टाइम। या म्हारी बेइज्जती करणी थी के उन्नै, या कोई खुन्नस थी अक वा काढ़ी है, ल्यो भाई, छोरी की बदनामी हो जाएगी। मेरी आत्मा दुखाई है, पछतावे तो वे भी ये बहुत, देखिए। तू चुप हो जा, माँ भी छो में हो रही है बेचारी, मैं जाके देखूंगी पर के बात हुई है। अरे संजय। छोड़ दिया रे पां। हाँ भाई। कड़ जा है? अरे जाणा के, टेस्ट है मेरा आज, वो दे के आऊँ हूँ। टेस्ट सै, तन्नै न्यू बेरा या खराब हो रही सै, और किसे के मांग ले। किसके मांगूं भाई, आजकल अपणा साधन कोई कोनी देता। तन्नै बेरा ना, या बाबू वाले टाइम की है, अर मैं न्यू सोचूं हूँ, अक कहीं तै पीसे दे नै इन्हें ठीक करा लूं। अर आज या इसे टाइम पर डोब्या हूँ इसने, भाई टेम्पुआं में जाणे का भी टाइम कोन्या। संजय, इसने तो खड़ी कर दे और संदीप आली ले जा, ठीक सै? वो दे देगा मोटरसाइकिल, और उसकी लेके टेस्ट दे आ, और नौकरी लग गया पाछै नई ले आइए भाई। पहले भाई उससे तो पूछी थी मन्नै, साफ नाट गया, न्यू बोला तेरे नाम की मेरे धोरै कुछ भी चीज ना है। अरे मन्नै बेरा सै, वो नाट्या क्यों सै, छोड़ उस बात नै, उसको ले ले सोनू वाली बाइक, और फिर ले आवांगे नई बाइक कढ़वा के नै, इसने खड़ी कर दे, मैं ले जाऊंगा इसने, ठीक करवा ल्याऊंगा फिर। भाई तू करा के ल्यावै तो इब ताईं होए ना जाए। अरे किसी बात करे, मुंह सुजा ले जिद्दे तै, उरे खड़ी कर, छोड़ दे ना। भाई। मैं ले जाऊंगा ना, पैदल इब्बे ले जाऊंगा, ठीक सै? तू भाज जा, तावला चला। किसे शुभ काम तै जाओ ना और फिर बीच में न्यू दिमाग खराब होवे तो सारे मूड की इसी तिसी हो जा भाई। अरे छोड़ तू इस बात नै, सोनू तै न्यू कही, दीपक नै कही है, भाज के तावली बाइक लेके चला जा। अरे ठीक सै? नाट गया तो फिर? अरे कोई नाटे यार। फोन कर दे तो उस धोरै। मैं करूँ फोन, जा। या ले जाऊँ बाइक नै भी, खराब माटी कर राखी सै। अरे सोनू, अरे मेरा भाई आवे ना, बाइक दे दिए, टेस्ट दे के आओगा। माए, क्यों माथा पकड़ राख्यो है? छोड़ दे ना बातां नै, रिश्ता ही तो टूटा है, और मिल जाएंगे। छोरे मर थोड़ी गए अक दुनिया में खत्म होगी। तू तो नू बैठ गई, जणू तो कोई सिर फोड़ के भाज गया हो या माणस मर गया हो। ले, चाय पी ले। भाभी। हाँ तमन्ना। आजा चाय पी ले। बन गई के? और के? तावली बणा दी तन्नै भी, तू भी मन्नै काम करण कोन्या दे, है ना? पाछै करबो करिए, सारा दिन करेगी काम तो। एक बार बैठ गए ना तो फिर जी ए ना करेगा। अरे तो थोड़ी रह रही, म्हारी सिर इतनी ना है इसमें। तब बथेरा कर लिया, मेरे तो टूट गए बेबे, मेरे पता ही वो कोन्या। उन छोरयां नै कह द्यो, वो करवा दिया करेंगे, हाथ घलवा दिया करेंगे। सारा दिन न्यू ना गट्टे भिड़ाते हांडी जा हैं। माँ, गट्टे भिड़ाते कोनी हांडते, वे नौकरी की तैयारी करे हैं, अर खेती तो कदे कर लियो, यो तो अपणा ही हाथ में है। उनकी भी क्यों जिंदगी खराब करण लाग रही माँ? अर मेरा तो के है, मेरी तो जिंदगी नू ही कट जाएगी, कम से कम उनकी तो संवर जाएगी। बेटी, तैयारी करणी है के खेत में काम ना करते, अगर नौकरी करणी है खेत में काम ना करते, खेत में काम करणा चाहिए, उन्हें खुद न्यू सोचणी चाहिए। अरे लुगाइयां नै कद रेवाड़ी जीती है, हैं? थोड़े बहुत हाथ घलवा दे। ये गेहूं का समा आ रहा है, ये दाणे सैं, घरां पड़ जाएंगे, साल भर का अनाज हो जाएगा। ये तू बतेरा करे है, मैं कितना नाटू हूँ, पर मेरे तो बेबे कती सत्या टूट गई और रही खही इस रिश्ते नै बैठा दी। जय राम जी की। माँ, इतना टाइम कित बचा है उन पे? दोनों टाइम तो वे प्रैक्टिस करण जाण लाग रहे हैं। अर रही छोरी की बात है, तो रिश्ता आले बतेरे आवैंगे, म्हारी छोरी में कोई कमी कोना। कमी की बात नहीं होया करती, एक बार रिश्ता टूट जा ना तो दाग लाग जा है। इब कोई बिचौलिया होगा, वो न्यू सोचेगा, "हाँ, क्यां तै टूट्या होगा इसका रिश्ता, के बात रही होगी, छोरी में कोई कमी होई होगी।" अगले किसे नै कोनी दिखे अक अगले नाटे हैं, बेटी में खोट लिकड़्या हुआ है। अर बेबे, या टेंशन छोटी कोना, कोई मानो तो। माँ, टेंशन तो म्हारै भी, पर के करां, टेंशन ले लेंगे, दूर हो जाएगी या? ठीक सै। खामखा गोडे तोड़ रहे हो थम तो, बस हमने बैठे दिखे जाओ। मैं नू ना कहती थम बराबर लाग के मेरा काम करवाओ, काम करने तो मैं ही बतेरी हूँ माँ। इब थम नू गोडे तोड़ के बैठ जाओगे तो फिर म्हारा के है? माँ, सही कहे है भाभी, तू सही दिखे जाओ हमने तो, दुनिया की परवाह कोनी कती भी। अरे माँ, इसी इसी भाभी तो भगवान सब ने दो। ये इसे का सारा टाइम पास हो रहा है मेरा तो बेबे, ना तो। सब ने क्यों दे, हमने दे, हैं? अरे भाभी कोन्या, माँ सै अपणी तो। हाँ। भाभी ना कहा कर। बैठ जा दीपक। देखती किसने कह दी खेत में आण की? ले। मेरे पे भी रुक्या ना जावै ना। मैं ना आ सकता, हैं? ना आ सके। बैठ के चाय की चुस्की लेण लाग रहे सारे, अरे मैं उठा करना पड़्या। अरे ले, मेरी तू पी ले, मन्ने झूठी ना करी है, मैं तो और बना लूंगी। री भी मन्ने पी थी, इसने दोबारा बना ली तमन्ना ने। बढ़िया करया तो। बढ़िया करया कि मैं कदी कस्सी ठा लिया करो, जेली ठा लिया करो, अरे कोई बात ना भाभी, माँ हो सै पर माँ नै तळ्या ना करै। माँ। ठीक सै। मेरी बात चल रही है, फैक्ट्री है गिट्टियां की, उसमें जाऊंगा, ठीक सै। मुनीम का काम सै, उसका तो सेटिंग होगी ना, तो बढ़िया काम हो जाएगा। पागल हो रहा है के दीपक तू? प्राइवेट नौकरी क्यां खातर करनी है? इब तम तैयारी करण लाग रहे हो सरकारी की, अर सोच राखो तम के प्राइवेट जॉब कर ल्यां। किसी बात करण लाग रहे सो? सरकारी नौकरी मिलै नहीं, अर प्राइवेट करां नहीं। प्राइवेट मिलै है तो प्राइवेट कर ल्यां, अर सरकारी मिलेगी उस टाइम सरकारी भी कर लेंगे। इब तो करी मर्द माणसां आली बात, करणा चाहिए काम। वा ना मिलै इतना और किमे कर ले, ठाली बैठ्या दिमाग शैतान का घर होवै है। और वो धुम्मा क्यां तै करया आया? हुक्के की खातर करके आया था माँ। बस। आ देख ले माँ, मन्नै कितनी बार मना। एक डंडा ल्या। ले माँ, ले। किसी बात कर माँ, या पावली है टिंगरी, न्यू कर, धर दे। तू पिएगा? माँ तो जूती हाथ में पकड़ाई है। किसा दिमाग तेरे में? आग बुझा वा। बुझा दूंगा तो माँ, कितना भी। होका नहीं पीणा। ठीक सै, पाणी पी। हाँ, जा। पी ले एक बार। हाँ, चा पी ले। ले बेटी, फिर माँ, कर लूँ के मैं थोड़ा काम? चल, करवावांगे, गैल लाग कर। चलो, मैं भी। तम रहण दे माँ, तम बैठे रहो। रहण दे तू, मन्नै बेरा है जिसा करवावैगा। माँ, मेरे पे कोनी हो काम। हाँ, बेरा है, खाण खाण का सूर है तू। ए कंडाई, कंडाई काढ ल्यो बस, काटती आणा दुख। हाँ। तू कित्ते ना जावै, तू खून खून पीवैगी, डोले डोले पर तो पाड़ ले तू। ए माँ, इसा तो या काम करेगी। अरे तम बोल बोल के इसनै कती न्यू कह दोगे, या कती भी ना करवावैगी फिर। या कंडाई, मुश्किल कंडाई तो काढ देवी बलमा आई है। समझे? हाँ माँ। तौलिया कड़ै गया माड़ का? आज मैं दूंगी तौलिया, मेरे धोरै सै। हाँ बता, के हो गया? मेरे पल्लै तै हाथ पूंझे बिना तेरा ज्ञान कोनी है। हाँ बताओ, के हो गया? मैं न्यू कहूँ सूं, थोड़ा चेत कर ले बेटा, घणे दिन ब्याह के ना रह रहे अर्जू के। तो चेत माँ, सारे काम होण लाग रहे हैं, चेत तेरे सै सारा, बता। सारा सामान पड़्या बेटा है, ल्याए बिना, वा लिस्ट घरां पड़ी है बणी बणाई। माँ, सामान तो एक दिन जाणा है यार, सारा आ जाएगा उसी दिन। बेटा तू एकला जणा सै, तन्नै तो कह दी एक दिन जाणा सै, मन्नै तो तेरा बाहर लिकड़दे अंधेरा माच ज्या ढूंढ में, 1 मिनट ना दिखे तो। माँ, एकला हूँ तो एक काम कर ले, तू मेरे गैल चाल पड़्या कर, जो भी सामान लेके आणा है। भाई, मन्नै सीमां पोई, सुई धागा, लेणा देणा, जो संभालणा है, लिखणा, वो सारा करणा पड़ै। तू किसे नै ले जा। हाँ, ठीक सै, ले आऊंगा मैं, वो बापू वाली एफडी तुड़वा लूंगा काले, तो फिर ले आऊंगा सारा सामान। पीसे और भी धरे हैं घरां, ले जाइए। कोई ना। और वा लिस्ट पड़ी है सामान की, ले जाइए। लिस्ट ले मन्नै दे ही दे फिर तू, वो लेट करावेगी ना। भूल ना आइए एक भी चीज, फिर चक्कर काटने पड़ेंगे। भूल गए तो आज दिन में ब्याह हम न्यूए चाल्या करें, एक सामान लेण गए, दो भूल गए। जेबे तै न्यू कहूँ बेटा, कोई स्याणा माणस और हो ना तेरे गेल जाणी है, तो 100 चीज याद करके दुआवे। माँ, स्याणा किसनै ल्यावां? तू बता, ये आपां ही रहेगे दो जणे। या बात भी सही है। अपणा तो तेरे गेल लड़्या करदी, वा भी चली जाएगी सासरे। तो ये आपां नै करणा। हाँ, माँ बेटा सिर मारे जावांगे। और सासराले इसी घाल लेंगे फिर। आ जा। दे दे मन्नै पर्ची। भाभी, जीतना है। मेरे कल घेर जा भाभी, यार ही मेरे पे है यार ही। अरे। अरे जीतणी तो सै, खिलाओ भी तो इसकी लाडली भाभी है। हाँ। न्यू क्यों? ए माँ, न्यू क्या है? हाथ में तो काढ़ै है। हाथ में पकड़ूं था, मैं तो पकड़ूं था आवाज के ने। ले, बस माँ, राजी होगी तो। और भी एक बार और, एक बार तो और गेरे। अच्छा। भाभी, नू नू मत कर, नू नू रला दे। ए, ले। हे भगवान, हे परमात्मा, न्यू कौन खेल लिया करे? ले, मतलब, माँ, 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 तेरे काम तो मार ले। मेरा आडे क्यों है? ये सारी जिंदगी ताबेदारी करी है इसकी। कोई बात कोनी तो, के दिक्कत आवै है? ले तो परा दे ही, जीत तो गई मेरी दुराणी। या जीती भी बेरा को क्यूकर है? क्यूकर? तेरी लाडली भाभी नै जिताई है या। ठीक सै, कोई बात नहीं। हाँ। मेरे तो लेऊंगी, बता। दिक्कत आवै है? हाँ, ना, ना। ऊपर तन्नै बिचला दिया मामे। हाँ, और मेरे बिचले। उठ ले बेटी, सोण साबण। यो पाणी है ना? हाँ, वो जो भी किमे हो। चैन तो लिया और तेली, पर आऊंगा और तन्नै। अरे मेरे ती तो तू कितनी कड़ी छलकड़े पर आवे, वा चैन आए ना ली है उसके तै। के बात है? सुनार के तै। वो सैकड़ टिंगर। वो जा रहा है। चल फिर परा दिए, तेरी पराई कर। हाँ, ये काम करियो सारी आने। गां के खुट्टे तै ही दिए। ले मन दे। हाँ, बहू डाल्या होगी। अरे भाभी तो पहला कही थी, भाभी थम ले आइयो, थम ले आइयो, थम भी लेके कोनी आवण चीज ने। कोई बात ना। के ना लेके आए? ए, वो चैन नहीं बनवानी दी थी। चल भाभी, भीतर चला। आराम तै उठो। आराम तै के, इसका माँ जापा हो रहा है। बहुत बोल रहा है। बावली छोरी है माँ। ले रे। बेबे, किमे ले जा लाडू लुड्डू, खाली ना जाया कर, आ जा। भाभी। आ जा, तेरी बाट थी। भाभी कित है, जल्दी बता। अरे भाभी ने छोड़, चैन लेने खातर भेजा था, कड़ै चैन? अरे चैन का, मार गोली, मेरा सिलेक्शन हो गया। सिलेक्शन हो गया? हाँ, सरकारी नौकरी लाग गया, सब साइड दे, न्यू बता दे भाभी कित सै। भाभी तो भीतर सै, और कड़ै जा थी। अच्छा ठीक सै, पहले मिठाई खुआऊं, बाद में बात करूंगा तेरे से। अरे। अरे तू पाछै खा लिए। भाभी। छाले हो गए भाई। भाभी, भाभी। क्या हो गया? भाभी, मैं नौकरी लाग गया। अच्छा, बधाई हो फिर तो तुमने। मुंह मीठा करवाओगे? हाँ, मिठाई लाया हूँ ना, अब बाद में, पहले सुनीता भाभी तक। तो सुनीता का क्यों है? मन्ने दे दो, मैं भी तो भाभी हूँ। ना, वो बड्डी भाभी है। भाभी। बड्डी भाभी, सिर पर धर के नाच ले बड्डी भाभी ने। आया बड़ा, उससे मिठाई खुआओगा। ठीक सै, जिसी उससे मिठाई खुआओगा ना, उससे करवा लेगा आपके काम भी। डूबण की बात सै, सब ने सुनीता सुनीता दिखा, मन्ने कोई बूझता है कोनी। भाभी। के हो गया? क्यों रुक के पुकार करने लग रहा है? के बात? पहले तो ये डब्बा पकड़, इसमें मिठाई है। किस बात की? अरे इतना राजी क्यां हो रहा है? राजी नहीं हो रहा हूँ भाभी, मैं नौकरी लाग गया। नौकरी लाग गया? हाँ भाभी। बहुत बहुत बधाई हो तने। भाभी। हे भगवान, तेरा बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद तो भाभी आपका है। भाई के जाए पाछे आपने जितनी मेहनत करी है ना म्हारे ऊपर, उसका एहसान हम जिंदगी भर ना उतार सकते। म्हारे खातर तो आप भगवान हो। देवर, मन्ने तो के मेहनत करी है, मन्ने तो तेरे भाई की जिम्मेवारी थी ना, वा पूरी करी है। असल में मेहनत तो थमने करी है दोनों भाइयां ने, और आज वो फल मिल भी गया थमने। भाभी, थारी पर्वत जितनी ओट रही है हमने, अगर आप नहीं होते ना, तो हम आज इस मुकाम पर नहीं होते। चल छोड़ इन बातां की, मेरा हाथ तो नौकरी लाग गया, और मैं तो कहूँ बस दीपक की और सुन ले ना भगवान, तो और भी खुशी, डबल खुशी हो जाएगी फिर तो मेरी। जिस घर में आप जैसी भाभी हो, उस घर की क्यों नहीं सुनेगा परमात्मा? बस ये होगी ना बात सारी, कोई रह रही है? भाभी। ले पकड़ एक बार, सब तै पहली मुंह मीठा माँ का करवा दे। भाभी, आप पे करवा दो। चल तो आजा, माँ तै नहीं बतानी। चल। चल तो। सुने के भाभी? के भाभी कड़ै है? नू बता दो, इस घर में मैं दिखूं हूँ कि ना दिखती हूँ? जिसने देखा वो है भाभी, भाभी। के है इसा सुनीता में? अरे तै तो दिखे है, पर भाभी सै कड़ै? उसने काम की कही थी ना, इब ती करया भाभी ने काम है। सारा काम करण खातर मैं आ रही हूँ, थमने उसके आड़े खाण की जरूरत कोनी। अरे सारा घर सुनीता सुनीता करे जा, के इसा सुनीता में जो मेरे में कोनी? बावली, जो तेरे में सै वो उसमें कोन्या, उसमें सै वो तेरे में कोन्या। उसका काम वा करे है, तेरा काम तै करे है। और तू इधर चिंगर क्यों रही है? ना चिंगरू तो के करूँ, वो थारा भाई आया थोड़ी देर पहले मिठाई का डब्बा लेके ना, वो सुनीता तै खुआण चला गया। थम ही आए हो तो काम सुनीता करेगी, मैं किमें करूंगी अक ना करूंगी? सारा काम तै करेगी। अब फिर चिंगरा ना कर, ठीक सै इतनी। आज पहला दिन सै तेरा, आज इतनी छो मारी अब सै। आए तो कहूँ ना मेरा पहला दिन है, लेकिन मन्ने इसा लागे कि इस घर में सुनीता का पहला दिन है, वा नई बहू है जो सारे बढ़िया बढ़िया काम वा ए करेगी। सुन, लेकिन मन्ने तो इसा लागे कि विधवा वा कोन्या, मैं हूँ। अरे किसी बावली बात करण रही सै तै? एक सुहागण होके विधवा वाली बात करण रही है, और वा भी विधवा क्यों सै? तो के वा सुहागण है? अरे किसकी सुहागण है वा? सुहागण भी कोन्या, पर बात वा आ जाए। बात वा क्यों आ जाए? बात मैं समझूं सारी। भाभी सै हमारी, ठीक सै, अब बड्डी सै म्हारे तै, उसकी इज्जत करां हां, माँ की इज्जत करां हां, बस वो चीज चल रही है आज तई। इज्जत करण में और जो थम करो ना, वो करण में बहुत फर्क होवे है, दिन रात का अंतर हो देखूं मैं। देख स्याणी, बिन काम छो मारण रही है, कोई बात सै तो बिन काम ने मैं ना कर सकती थारा काम? के काम है? वा ए करेगी सारे काम है। जो काम इसा के काम है जो वा करे थी? खेत में पानी लगा के आना है, लगा आओगी? क्यों झूठ बोल्या करो, पानी लगाना, वा पानी लगा, क्योंकि मन्ने बेरा किसे पानी लागे थारे। झूठ भी बोली मैंने, झूठ भी मैं बोलूं सूं। मैं तेरे तने समझाना है कोनी तो के फायदा? मन्ने खा ल्यो सारे, बनाया था तोहफा। मेरी खराब माटी कर राखी इस ढोंड, मन्ने लागे गलत ब्याही गई। पहले तो सुनीता का ये इलाज करना पड़ेगा, मन्ने नू तो पार ना पड़े। बेबे, चेक करवाना पड़ेगा। मन्ने तो इसा लागे है, जणु तो रोज ताप चढ़न लाग्या, रोज उतर जा सै। ये कितनी बार कह ली माँ, एक बार दिखा आओ डॉक्टर धोरै। ए, वो मैं न्यू सोची थी, यो गाम आला एक खुल जाए अस्पताल, इमे फ्री में टेस्ट हो जाए। हाँ, फ्री के चक्कर में घणे बीमार हो गए फिर। अरे। हाँ, मोती झारा पाओगा और तो किम्मे ना पावे। ताप चढ़ते मोती झारा हो जाए है। माए। हाँ बेटा। क्या हो गया? अरे कुछ ना होया, आशंक सी कोन्या। घणी खराब है तबीयत? ना। बुखार चढ़ा है और मैं न्यू कहूँ डॉक्टर धोरै दिखा आ, ना गाम आला धोरै दिखा लूंगी। आड़े दिखा लूंगी, आज खुल जाएगा अस्पताल। हाँ, वो तो चेहरे तै तो बतावै आराम है। अब हाँ। मैं न्यू कहूँ था माँ। ले ना दीपक नै अपणी गेल्या ले जाया करूँ मैं। फिर तेरी गेल्या जाया तो सरकारी लाग जाएगा यो? माँ, सरकारी ना लागै, मन्नै असिस्टेंट की जरूरत सै। अच्छा। और किसे तै 8-7 हजार रुपये देणे पड़ेंगे, घर की घर में बच जाएंगे, मेरी गेल्या चला जा, गेल्या आ जाएगा। या बात तो तू सही कहे है, वो मेरा आगे कह भी रहा था, हाँ। अक माँ, इतनै सरकारी नौकरी ना मिलती ना, इतनै ले प्राइवेट काम कर लियो। ना, ठीक सै, जब तू बात कर लियो उसतै। मैं के बात करूंगी, तू वो कर लिए और राजी हो जाएगा वो, कोई दिक्कत वाली बात ना है। फिर ये दूसरी बात या भी तो है माँ, दोनों भाई साथ जावेंगे, साथ आवैंगे शाम नै, है ना? सबतै बड्डी टेंशन तो या ही खत्म हो जाएगी। और ठीक सै, मन्नै तो लाग्या बढ़िया भाई, और तू उसतै बूझ लिए। मैं बूझ लूंगा। अर एक बात और है माँ। के? म्हारा जागा टूर। अच्छा। हाँ, और फैमिली के तीन सदस्यां नै मैं अपणी गेल्या ले जा सकूँ हूँ। तै फेर माँ न्यू मान ले, मन्नै तेरी टिकट बणवा दी है, अर भाभी की, अर दीपक भाई की। अर एक बात और माँ, म्हारा जा है टूर। देख, मन्नै अपणी अर दीपक भाई की तो टिकट बणवा ली, अर मैं न्यू सोचूं तेरी और बणवा लूं, तीन आदमी जा सकै हैं। अरे मेरी तो टाल कर दे, या सारे दिन आड़ै काम करी जा भाई, इसनै घुमा ल्याओ। क्यों? तेरी भाभी की बणवा दे। क्यों बणवा दे इसकी टिकट? धणी तो मेरा घूमण जावै अर गेल्या या जावै, कौन सा मतलब है यो? तो फिर क्या हो गया भाभी? फिर क्यों कोनी होया? थमनै घूमण जाणा, थारै गेल्या ले जाओ इसनै 10 बार। इसकी तो लुगाई आ रही है, हक तो मेरा है। तो या चली जागी तो के बिजली पड़ जाएगी घर में? तो तीन पड़ जाएगी ना बिजली माँ, मेरी ओड़ तै तो पड़े जागी। अगर सारे हक इस्से तै देणे थे तो टाल कर दियो, अर ब्याह करण की, घर की घर में थमनै बहू मिल रही थी। सारे हक जब इस्से तै देणे थे तो इस्से नै बहू बणा लेते ना, घर की घर में रह जा दोनुआं के। आरजू, बेबे मन्नै इसा के कर दिया? जिस दिन तै तू इस घर में आई ना, उस दिन तै मेरे ऊपर खार खा रही है। के कर दिया? तन्नै मेरा धणी की सारी कमाई खा ली, क्योंकि मैं छोड़ गया ना। के कमाई खागी तेरे धणी की, हैं? तेरा धणी ईब ताई इसके टुकड़े पड़्या है, समझ गई? छोटे छोटे छोड़ के मरया था मेरा आदमी, पाछै मन्नै खेत संभाल्या है, फिर मर गया इसका, फिर गेल्या या कमाई है। तेरे आदमी नै इब ताई पढ़ाई करी है अर कै अपनी तैयारी करी है, चवन्नी कोन्या ली। हाँ, तो फिर? समझ गई ना? अर थोड़ी सी जुबान नै संभाल के बात कर, ना तो काट दूंगी नाड़ नै। बेशक काट दो। इसके ऊपर आंगली ठाई है तो। डर ना लागता। अर अगर इसका धणी मरे गया था ना, तो उसके रुपयां नै कोई बरततो, कोई बड़ी बात ना होंदी। अर अगर खेत कमाया था ना बेबे, तो हक था सारे का, जब खाया उसने। अर पढ़ेगा, कुआरा टाबर तो पढ़ेगा माँ। हाँ, तो सिर्फ पढ़ाई करी है, कदे भाभी माँ बिना कोन्या बोलते। तू के जाणे रिश्ते नात्यां नै। अरे रहण दे। माँ तो है ना अपनी ए माँ होवै है, दूसरे की बहू है ना कदे माँ ना होंदी। कोई मानै ना तो भाभी भी माँ हो है। और या जो तेरे भीतर में या सोच भरी पड़ी है ना, इस गंद नै काढ ले अपने दिमाग में तै, समझ गई ना? तो मन्नै अच्छी तरह समझाणे आवै है। समझाणा आवै है ना, तो अपनी इस बहू नै समझाओ कि मेरा धणी तै दूर रहवै, उसके काम करण नै मैं हूँ, के आगे पाछे डोले जा है। अगर तन्नै डोलण का इतना शौक है ना बेबे, तो तेरे देवर एक और सै। ए, तू चाल लिकड़ आड़े तै। ठीक है। चालण की तो बात इसी है, अर टिकट सै ना, इब इस्से की बणेगी। इससे ही बनेगी। हाँ। तब बना ले, इस्से नै लुगाई बना दी दोयां की। मैं नहीं रहूं आज पाछे इस घर में। हाँ, तो मैं जाऊं, बेरा पड़ जाएगा ही थमनै। किसी है या? इसी लुगाई होया करें के? हैं? अरे इसका शर्म ना लिहाज ना, इसनै न्यू ना बेरा तू बोलण के लाग रही है। तो तू क्या टाल कर दूंगी मैं, ना के करना उड़ै जाके। क्यों टेंशन ठावै है? हम कर देगी टाल, अरे जागी भाभी, हाँ। तू है जागी। बस, जा, कर तैयारी। को बात हुई या? बेमतलब की। खामखा की राड़ है। इसनै है ना, कई दिन हो गए देखते, या न्यू मुंह सुजाए हांडी जा है, पर मन्नै ना बेरा था इतना गोबर भरया इसके दिमाग में। अरे तू छोड़ सारी बातां नै, क्यों दिमाग खराब करै? करवा इसकी टिकट। सुसरी नै मैं देखूंगी, जा है तो जाण दो। बेकार सौदा। सब बहू लोग आली देखिए ना, किते की चाल कर ना। हाँ माँ, जल्दी भेज दे भाई नै, बस बहुत हो ली है। भीतर भी कोनी बाड़ना इनकै। हाँ, गेट तै बाहर नै, बाहर बाहर राख दी, कह दी। बस ठीक सै। कड़ै बैग पैक कर। अपणा घरां जाऊं। क्या खातर? क्यों? उरै ना रहना मन्नै। क्यों? उरै देख लिया मन्नै, ना तो मेरी कोई इज्जत, ना मन्नै कोई बहू मानता। अरे जब टिकट थारी जाण की बण रही तो थारे गेल्या मन्नै जाणा चाहिए ना, जब माँ ना जाती तो। थारी भाभी एकली थारे गेल्या के करेगी जाके? तो रोला किस बात पे है? रोला इस्से बात पे है, अक वा क्यों जागी थारे गेल? तो इस्से बात पे है तो मन्नै बता सकै थी, तो नाट जावां, अर मन्नै जाणा है कोनी, पहली बात तो या है, सीधी बात है। और जागी तै जागी मेरे गेली, के दिक्कत आवै है? अब मेरे झोला पैक करण की कौन सी बड़ी बात होगी या? अच्छा, इब भी उसकी मेर में मेरे ऊपर चिल्लाण लाग रहे हो तम। थारी माँ ने मेरे थप्पड़ मारा है इस बात के ऊपर, अक सुनीता जागी थारे गेल्या, मैं नहीं जाऊंगी। के थप्पड़ ए खाण की रहगी मैं? अरे उसका तो खसम कोन्या तो भी उसने ले अर किसे का गेल्या कर दे हैं, अर मेरा होंदे सरांदे भी ना जाण देंदे। तो स्याणी, तेरी जो जबान सै कैंची की तरियां कच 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 चल रहा है। बस, या तो बात सै ना, वा तो एकला में बोल जा अर मैं सबके सामी बोल दूं तो बेकार कुहाऊं। क्यों बोल रहे हैं? तो क्यों ना बोलूं मैं? हाँ, आंखें देखी माखी खा लूं के? जो तन्ने बोलना है तो मेरे तै कह सकै, आराम तै कह सकै, प्यार तै समझा सकै है, पर इतना चिंगड़ तो बाळक कोन्या तम प्यार तै समझाण ने, सब क्यां का बेरा थमने। ठीक सै, उसके बारे में तो एक बात कोनी सुणी जांदी। और जब मेरी बारी आवे तो मंदी बोल ले, गाम ने ना सुणावे। क्यों ना सुणाऊं? गाम ने बेरा पाटना चाहिए ना, अक थारे घर में चाल के रहा है। एक काम कर, गाम में ढिंढोरा पिटवा दे, ठीक सै? वो तो पिट्टा पट्टा पड़ा है, गाम आळां ने बेरा है, थम अर थारी माँ कितने भले हो। हम, मेरी माँ, मेरी भाभी अर मेरा भाई, किसे भले सां, किसे भले ना सां, ठीक सै? उस चीज ने छोड़ दे तू, ठीक सै? जो तेरे तै कहवां हैं वो कर ले। क्यों कर ले? गुलाम सूं, तेरा बाप की नौकर हूँ? अरे हम भी गुलाम कोनी तेरे, पर फिर भी हम आज आराम तै बोलना चाहता, प्यार तै बोलना। देख लिया थारा आराम तै बोलना, नीचे नीचे घूर खोद राखे थमने। फिर तू चाहे और इब मैं या चाहूँ, तो चाहे क्या है? मैं या चाहूँ, मैं अपना घरां जाऊँ। ये रास्ता। अर जे आऊंगी ना, निकल। जे लेण आगे। न्यू चिंगरी पार पड़ जाएगी के? पार पड़ जाएगी, ठीक सै। देख, और एक बात आराम तै कहूँ तन्ने, प्यार तै समझाणा है, वो हाथ जुड़वा ले, पां पकड़वा ले, पर बेइज्जती ना करे, ठीक सै? लोगां के आगे मेरी बेइज्जती हो सै। इज्जत सै के? दिखा मन्ने कितनी की लटका है, और मैं जाऊँ। ब्याह वाली बात इसी है जी, जब लेण आओगे ना, तो फैसला करके आऊंगी मैं भी। और मन्ने बेरा मन्ने के फैसला करना है। देख, इन सारे का राह घाट घलवा के आऊंगी जब बिन काम ना बैग ठाण लाग गई। यो बिन काम की कोनी, मेरे गेल्या माथा मारण तो था, उनका गेल्या जाके ना बात करनी थी, पर उनका आगे थारी चोंच कोनी खुले, भाभी न थारी लाडली। उन तै के बात करूँ तो, तै बिन काम ना कड़ा करना रही, बिन काम की कोई बातचीत ना है। हाथ जोड़ लिए, पां पकड़ लिए तेरे, और के करां इब? म्हारे समझ में कोनी आंदी। खरा के, ब्याह हो गया, मुकदमा हो गया। माँ। आरजू। छोड़ दे ना, पागल है के तू? क्यां तै उल्टी सीधी बात करेगी और हम बर्दाश्त करांगे के? या म्हारे बारे में किमें बोलेगी और हम मान लेंगे? बिना बताए गई ना तो जाण दे। ठीक सै, इसने बात का बेरा है, अक बात के हुई है। एक चीज का बार बार में प्रमाण कोनी दिया जा। फिर माँ, छो छो में कोई किमें भी बोल दे। तो छो छो में लिकड़ना जरूरी है बाहण? न्यू तो इसका पाँव ऊपर ना रहेगा। किमे सोचण की जरूरत ना। इसका जी करेगा तो आ जाएगी, ना जी करेगा तो छोरा अपना आप देख लेगा, के करना और के ना करना। कोई बात हुई? गू नै सिर पर बिठाए राखो बस। या तड़के के बेरा के कहेगी, तड़के न्यू भी कह देगी, अक तेरी माँ अर या मन्ने घर में नहीं दिखणी चाहिए। न्यू थोड़ी ना होया करे। माँ, मेरा आला। के फर्क ना पड़ जा। माँ। लिकड़ जाई ढूंढ मत है। ये छोरी ने ताड़ दियूं हूँ, मैं लिकड़ जा हूँ, रह लेगी एकली सारे दिन। पहले ही मेरा आला ठप्पा लाग रहा था, यो एक नया और। बात सुन, हर चीज का एक टाइम हो है, और अगली है ना, जो करना चाहो कर लेने दे, देख लेंगे, फिर तक एक दिन पार पड़ जाएगी। दिमाग खराब करके धर रखा है, सारा दिन ये बात चल रही है इनकी। इन्हें के ठा रखा है, न्यू बता दे। माँ, माँ ए। आरजू, न्यू कुकर चाणचक बेटी, राजी है ना? ए, बोल तो बेटी, ठीक ठाक सै ना? कोन्या मैं कती भी ठीक। किसा घर में ब्याह दी, एक बार सोच तो लेंदी। उस घर में बस सिर के ऊपर कुंवारी ननद बिठा रखी, वा अधेड़ उम्र की कर ली, उसने कोनी ब्याहन्दे, उसकी चौधर चालै है। और फिर सब में बड़ी बात तो या माँ, वा मेरी जिठानी सुनीता, उसकी इतनी बूझ उसकी, मन्ने नू ही ना लाग्या कि मेरा ब्याह भी होया है इस घर में। मन्ने नू लगा था मैं तो पुरानी हूँ, मेरा खसम कोन्या उस घर में। और उसने देख के ऐसा लगा था कि दो दो या गवा एक डाट राखी हो। क्यों? मारे दे ओले सोले, तेरे के हाथ कोनी, अक माड़ी उसतै? मारो तो जब न, जब उस घर में कोई इसकी मेर लेनिया ना हो, हर एक आदमी उसकी मेर लेवा है। अगर मेरा देवर नौकरी लाग्या ना, तो सारा में पहले मिठाई उससे खुआई, उसके हाथ लगवाए उस कुलछणी के। ठीक, अगर मेरा धणी के घूमण जाण की बाहर टिकट बनी ना वहाँ, तो मेरी सासू ने आपकी टाल करके ना उसने भेजण की हाँ भर दी और मेरी टाल करवा दी। नू बता, मैं कुकर टाल कर दूं? फिर तो न्यू कह दे सीधी साधी, अक घर की चाबी उसे का हाथ में है। घर की चाबी नहीं, मेरा लोग की चाबी भी उसे का हाथ में सै। और आज तो मेरे थप्पड़ मारा उसने। उसकी इतनी हिम्मत है, तेरे पे हाथ उठा दे। सासू ने मारा उसकी मेरे में। जब मन्ने नू कही ना कि तू नहीं जागी मेरा धणी का गैल्या घूमण, मैं जाऊंगी, मेरे थप्पड़ मारा और नू बोली, तेरा किमे ना, सब किमे इसका सै। अच्छा है, चौंतरा सै मुंह आली, उसने न्यू ना दिखी अक इसका माँ भी सै। के दिक्कत है माँ, ये तो मन्ने सरासरी नू दिखण लगा कि मेरी जिंदगी बर्बाद हो ली है। कोई बात ना, तू डरे ना, मैं बैठी हूँ इब्बे, सारा फैसला करके फेर घालूंगी। कोई जरूरत कोनी, ना फोन करिए और आ जाने तो उन तै कलाम नहीं करनी है, ना कर गड़ेंगे पायां में जब घालूंगी। या बात तो मैं भी कह के आई हूँ कि फैसला करवा के आऊंगी, इतना आऊं कोनी एक तो लाख तई। वो तो कोडे कोडे आवेंगे, छोरी रूख्यां के ना लाग री, अक रोज ब्याह लिया अपने छोरां ने, कौन ब्याह था उनने, जो टबर के सराळ्यां ने। और सबसे बड़ी बात बेरा के कह के, तेरा धणी तो कुछ कमाता है कोनी, सारी कमाई तो जो मेरा फिर ना कमावै था तो इनको मेरी जिंदगी बर्बाद क्यों करनी थी? इसका उड़ा दे लत्ता। उड़ा के दे अर नू कहे, सारी कमाई इसकी, मेरा बेटा ने खाई इसने, मरे होड़े की कमाई इसने खा ली, और इसे मारे वे इसके तलवे चाटे हैं। ए, वो उनका घर का मामला सै, हमने क्या आग लगानी है? कौन किसी कमाई खावे? बस मेरी बेटी दुखी होगी ना, तो मैं देख ले दिन की रात बना दूंगी। न्यू ना सोचिए अक एक भाई है और तो किमे ना करेगा। रात तो बनानी पड़ेगी माँ, करना पड़ा। कोई बात ना, इब काल आण दे, लिखवा के और फिर भेजूंगी। और ना यो राह पड़ा दही बरगा, भाजदे जाओ और चाटदे जाओ। ऐसा भुंडा केस ठोक दूंगी, काढे ना लिकड़ेंगे, गोड्डे डूंगा राह घल जाएगा, कोर्ट भी उनका घर भी छे। ठीक सै। हाँ। मन्ने एक गोली दे दे तू सिर दर्द की, सिर में दर्द हो रहा है। तू बैठ। थप्पड़ इसा भुंडा मारा खप्पर भरणी रांड ने। ले बेबे, उतर। भाई। मैं नू कहूँ थी। के कहूँ थी? ब्याह करवा ले ना। तेरा दिमाग ठीक सै? दिमाग सही है मेरा, करवा ले ना ब्याह, करवाना तो है ही। ईब करवाया तो और बाद में करवाया तो। देख, बात इसी है बेबे, मैं नहीं करांता इब ब्याह। ए, मैं इब तो नौकरी लाग गया हूँ, पहले थोड़े दिन जिंदगी के मजे लूंगा, उसके बाद ब्याह कराऊंगा। और हाँ, पहले तो मन्ने तू ब्याहनी है, उसके बाद अपना ब्याह कराऊंगा। मन्ने ब्याह ना कराना इब्बे, होवेगा जब हो जाएगा, पर पहले तू जरूर ब्याह करवा ले। बेरा है ना घर में के चाल रहा है। ए, मन्ने बेरा है, उसे बात की तो टेंशन है। इसे एक का कराया था, यो बस गया है, वा तो रूस के जांती रही। फिर वा ही तो रूस के गई है, एक भाभी और देख, वा भी तो रह रही है। ए, मैं ब्याह करा लूंगा, फिर वा भी रूस के चली गई तो? सारी एक सी कोनी होंदी। इस बाबत भी नहीं सोची थी आपां ने। तो इसका तो दिमाग में गलत फितूर था। हटेगा जब आप आ जाएगी उल्टी। बेबे, तेरे ते को बातां में जीत नहीं सकता है, पर मन्ने कह दी, पहले मैं तेरा ब्याह करूंगा, उसके बाद मैं अपना खुद का करवाऊंगा, ठीक है? दोनों साथ करा ल्यां हाँ। तू जाने बावली। एक खर्चा में निपट जाएंगे, सही कहूँ मैं। ना, तेरे ब्याह का अलग एंजॉय, मेरे का अलग है। ए, जब तेरा ब्याह कर दिया, फिर तू मेरी बरात में थोड़ी ना चाल सका है। चली जाऊंगी ना, बढ़िया, मेरे बटेऊ के गेला जाऊंगी। ना, ए, तू एकली चालिए। फालतू की बात ना करे, सही कहूँ मैं। देख, माँ भी टेंशन में रहे है और सोच तो उसने भी घणी है, दिखावे कोनी, वा बात अलग है। अरे बेबे, तन्ने न्यू लागे है कि तेरे भाई ने टेंशन कोन्या? टेंशन तो मन्ने भी है। अरे वो कहा करे ना, पहले छोरी के हाथ पीले होया करे बेबे, और उसके बाद मैं ब्याह करांता अच्छा लागूंगा। तू भी इस बात ने सोचिए। मन्ने जो कही है बात, तू भी सोचिए। सोच रहा हूँ, तू ना, एक तो रूसा बहुत तक ज्यादा तमन्ना को बात थोड़ी ना है। आ जा तई बे। के करण लाग रहे हो माँ? ए, थोड़ी ही आँच बालूं थी सुनीता। लो, मैं बाल दूंगी आग, बैठो। कोई ना, के हो गया जी? अड़े बैठ जाओ। ए, अपना आप कर लूंगी मैं, मेरे तो बता दिया करो। के बता दी? थोड़ा पानी ताता धर लिया है। ते मेरे तो बता देते, मैं कर देती ताता पानी, राड़ लगा देंदी। ए, राड़ में लाइट जलाएगी, मैं सोचूं थी चीकने कासण हो रहे हैं, धू जाएंगे बढ़िया तरीके से। हाँ भाई, के करवाओगा बता? भाभी। हाँ संजय। जो हम कहांगे वो कर देगी के माँ? पूछण तो इसी लाग रही है, जण तो इब्बे मान जाएगी। के कहो? के बात होगी? के करना है? हम न्यू कहें हैं। हाँ। मेरी भाभी ने कई दिन हो गए जाए, एक फोन फान करके देख लो, ले आओ। अरे भाई, जा रही है तो जाण दो, के फोन करना है, क्यों रेट बढ़ाओ उसके? फिर न्यू काम चल जाएगा? काम चलना उसने कौन दिखती है? म्हारी कोई लड़ाई ना, कोई भिड़ाई ना, इब हुड़ नै ठा कै जागी, तो भाई हम के कर सकां? माँ, म्हारे घर की बात सै, कोई बाहर का थोड़ी ना आवैगा करण, या बात तो हमनै ही सुलझाणी पड़ेगी। फेर काल नै या छोरी भी गेड़े में देणी है। हाँ, तो तेरी माँ नै सारी बातां का ज्ञान है, अक छोरी कंवारी बैठी है, पर उसनै भी किमे सोचणा चाहिए, घर परिवार का हिस्सा है वा। हैं? तो माँ, एक माणस में किसी ए बुद्धि हो, एक में किसी ए, वा तो पागल सै, हम भी पागल हो जाएंगे। तो सारयां नै बैरंग बणा रही है वा, उसतै स्याणा कोए कोन्या, ना उसतै चातर। माँ, ठीक है। तू ही झुक जा। ले मैं तो झुक जांगी, एक बाजो खा लेगी, कड़ पै बैठ जाएगी। ले मैं छोरे आगै जिकरा कर दूंगी, जो दीपक लेणा चाहवैगा तो भाई ले आवैगा, ना लेणा चाहवैगा ना, मैं जबरदस्ती करूँ तो कोन्या। माँ, जबरदस्ती ना करै ना, तो राजी मीठी बोल के इनकै बसवा दे, काल नै कोर्ट अर थाणे में बड़गी ना, मेरी नौकरी नै भी खतरा हो जाएगा। हाँ भाई, मिसे मिसी या ही बात कहणा चाहवै है, बसवा दे का मतलब यो है माँ कि यो अपणा भी ब्याह की बात करण लाग रहे हैं। तू पागल है के छोरी? ब्याह की कह रहा था माँ बाहर नै, मन्नै नू बोला, माँ नै कह देना मेरा ब्याह करवा देगी, रिश्ता। मैं तेरे मारूंगा बोले हाथ का, बकवास कर रही। ना। सीरियस बात चल रही थी अड़ै। अच्छा, थारा दोनुआं का कट्ठा ही करूंगी, चिंता ना करो तम। अर मैं दीपक तै कह दूं हूँ, वो फोन फान करके देख लेगा। क्यूकर भीतर नै हो ले, बणाऊंगा तन्नै मैं। ठीक कहवै है। मंगा ले तो मेरे बच्चे। दोनों बालकां की ढाल देख ले माई। देख ले बाणा। तू झूठ बोल रही थी माँ। ना तो वा सासरै घालण जोगी, ना इसका कोई बहू। वो उसका नाम ले दे और वो उसका नाम ले दे, हमनै बेरा है, तो हम दोनों जवान हो रहे हो। बेबे, देखणा ही पड़ेगा रिश्ता तो। ले, मैं को दीपक आगै कर ल्यूँ जिकरा, देखां। ठीक सै माँ, करके देख लो। पाणी तत्ता धर दी बेटी। धरूं हूँ, ले। के लेण आया है अर के सोच के आया है? अक आवैगा झोला लेके अर मैं अपणी बेटी तेरे गेल कर दूंगी। शर्म तो कोनी आंदी होगी तमनै, अर ना तेरी माँ नै आई। शर्म तो मेरी माँ नै तो आवै है, मन्नै भी आवै है, हिस्से मारे लेण खातर आवै है ना। क्यों? शर्म आवै ना तो थारी माँ मन्नै थप्पड़ मार के कोन तारती उठै तै। देवर, जिठाणी दोनों का आगै थप्पड़ मारे मेरै। तमनै शर्म ना आंदी, तमनै चाहिए नौकर है, आगै आगै काम करणै, चौधर करणै तो थारै सै वा भाभी। अर बैठ के खाणै वा रही, और बड़ी सांडणी पाल राखी। इसी कोई बात कोनी माँ, थम इसनै भी समझाओ थोड़ा बहुत। के समझावां? गैर चालै म्हारी छोरी, घर का बाहर गेरै है। और समझाणा के माँ, नू बता नै, टिकट कोई नहीं किया रे घूमण जाण की, गैल आवाज आ गई, क्यों? हाँ तो वा इसकै ब्याह राखी है, तन्नै तो मोल खरीद के ले गया होगा यो, या ही बात सै के? किसी उल्टी बात कर रहे तुम। सही कहूँ सूं, मन्नै दर्द आवै मेरी बेटी का, अर मैं ना घालूं। न्यू तो पार थोड़ी पड़ै है, न्यू बेटी तो सासरै जाए पार पड़ै। हमनै तो नौकर की जरूरत सै, उसनै। हाँ, तो बेटी नै सासरै जाए पार पड़ै है, तो तेरी बेबे का के थम थाम बणाओगे? तो उसनै घाल दो ना तम ब्याह के नै। उसका रिश्ता माँ देखण लाग रहे हम, हाँ, वो सारे काम हो जाएंगे, थम इसका समाधान करो। घणा मीठा बोलण की जरूरत ना है, माँ कहण के सारे हक खो दिए। ले जा मेरी छोरी नै, पर आड़ै नेम करके जा। क्या करना? मेरी छोरी ना तो किसी की गुलामी करै, अर ना तू बोलेगा, ना भाण तै, ना माँ तै, ना भाभी तै। जे तेरै समझ में आंदी हो तो ले जा, नेम कर जा, ना कोई जरूरत कोनी। न्यू पार थोड़ी पड़्या करै तो। पार क्यों कोनी पड़ती? वा इसी भली कोन्या भाभी, वा डोंडी पीट पीट के न्यू कहवै कि उसका मरे होड़ा धणी का रुपया खाया तुमने, खुद ने किमे ना कमाया। मेरी छोरी के टूम घाली के उस रुपया की? अरे तू तो पढ़े था, तन्ने के किमे कमाया सै, बाप का खाया और भाई का खाया, ये शब्द ना सुन सकती मैं, और थम करो उसकी गुलामी। अरे वे तो एक ठुठ और बैठा है कुआरा, वो भी तो ब्याहणा है। तो ये के करणा है? करणा यो सै, जो बात कह दी वा लोह की लीक सै, नेम कर जा, ना किसे तै बोलेगा और ना किसे का कहड़ा काम करेगा, ना मेरी छोरी गुलामी करेगी उनकी। ठीक सै, घर तो बसा लेगी फिर या। घर बसाने मैं ईंट मारूं थी, अपने बाहर गेर के आऊं थी। इसकी या जबान है ना, या कैसी तरह चालै है? इनकी भी नहीं चाले, आपके घर जाए पाछे चुप कोन रहवै। अपनी खुरी पे तो गादड़ भी शेर हो जा, उड़ै जा तो चौधर चालै है इनकी, घर जो है इनका। चौधर की बात इसी सै, कदे उरा हाँ भर जाओ, उठै जाके पलट जाओ। जै थारी बाण तै, भाभी तै, माँ तै मन्नै बोलते दिख गए ना, तो फांसी खा जाएंगे और नाम लिख के मरूंगी, बता दी है। ठीक सै, कोनी बोलूं मैं किसे तै, किसे तै बात ना करूं, पर घर बसा ले चाल के नै, कोई फायदा ना है उरै रहण में। तेरी माँ के लक्षण सै घर बसाण के? ढीठ तो इनका खुद की आंख्यां में आगी, जब लेण आया ना, वा तो फोल्ला भी कोन फोड़ै, किमे काम ना करै वा। हाँ, तो मेरी छोरी के मारे इतने उन के मारे है ना, दो सांडनी छोड़ राखी। ठीक सै। किमे नहीं लेके जाऊंगी, बता दी। बैग भी उरे गेर के जाऊंगी और इसे साड़ी में जाऊंगी, जरूरत नहीं है एक चीलड़ा भी देने की इनतै, कोई बिदा देणी नै। बिदा लेण के लक्षण सै इनके? इसकी माँ तेरे मारे, मैं इसके मारूं तो कितना दर्द होई बे। चालो, इब खड़े हो ल्यो, क्यां की बाट देखो हो? के टिक्का करवा के मानोगे कि मैं आणी जाणी कोना? चालो, चप्पल पहर आऊं मैं। चली जा बेटी, डरण की जरूरत ना है। ले आए भाई भाभी ने? आगी भाभी। आगे दीपक। आरजू। भाई, के हो रहा है? तो दोनों बोलते ही बेरा कोनी। कोई सा भी ना बोल्या। चल, या तो नाराज थी अपने ते, दीपक भी ना बोल्या। ओए, कहा सुनी होगी अणकी, मूड खराब हो रहा होगा। चल, कोई बात ना, ले मैं चा बना दूं इन खातर, हैं? हाँ। के हो गई बे? थारा मुंह दिख गया था मन्ने, के भाज के नै रुके थे उसका बोल पर। याद राखियो, अगर उन तै बोले ना, तो मैं मर जाऊंगी इस पंखा का लटक के ना। कोशिश भी नहीं होनी चाहिए बोलनी। टिप्पल लेके कित जा बेटा? हैं? क्या हो गया? के बात हो? बता के ना गया? अरे, यो एकला गया है, तेरी गेला नहीं जावे? मेरी गेला ना जांता यो। क्यों? यो तो नहरा जा है। फिर कित गया है? काल तै जब तू बोड़िया ने ल्याया है ना, हाँ। जब का कोन बोल रहा। मेरे से भी ना बोल के गया। हमने के कह दी इब? ये ढाल रूस रहा जो करो खेल दिखानी, आ भालो नहीं रूस्या करता। तन्ने ये बेहूदी बात आवे है। न्यू ना पूछ सके था, अक बात के हुई है भाई, मेरी गेला क्यां तै ना चालता, टिफिन ठा के जाण लाग रहा वो। भीता तै पूछूं, जब अगला बोलता है कोन्या। चाल के रहा है ढूंढ में। ये ढूंढ में यो चाल रहा, जितनी मेरा दिमाग काम कर रहा है माँ, यो अपनी बन्नो गेल्या ही रहेगा और इसकी बन्नो इस गेल्या रहेगी। ना तो इसने म्हारे तै मतलब, और फायदे में रहेंगे आपां, जे इस तै भी मतलब ना रखेंगे तो। ये बात कहण में आसान सै, करण में कोन्या। तो के करां, उजड़वा दें इसका? इसने, इस तै बोलो सारे, इसकी सेवा करो, वो अब ठा बैग फेर चाल जाएगी, बड़ी मुश्किल तै ले आया होगा ना, पां पूं पकड़ के। अच्छा, तेरे सारी बात का बेरा है, हैं? फिर भी तू उसका मुंह माथा ना फूकता, उसने समझाता कोन्या तू। मैं तो, अगला भी ठीक लाग रहा है, ढूंढ बसाणा है। आजकल की लुगाई कोनी आंती, बटेऊ आवे है माँ। चल ठीक सै, हट परे ना। जा हूँ मैं भी रे। करे तो एक बकरी ढंग बना, तो तगाजे तो पां धर लेना है। बूझिए के बात होई, के ना होई। एक टेंशन खत्म नहीं होती, दूसरी शुरू हो जाए। बेरा ना के माथे में के लिखवा कर रही। चिंता ना कर, तन्ने जो पट्टी पढ़ा के भेजे थे ना, वो आए सै। किसे तै तो बोलता कोनी मेरे कह्या पाछे। अर जब मन्ने नू दिखे ना थोड़ा सा भी के मुंह भी कर लिया इनका नी, ये दे कह दी, आग नी फांसी देख लियो। ठीक सै, धमकी दिए राखिए, डरिए ना ना। अर मेरा, वो सै ना बा मेरी ननद अर वो एक देवर, इब उनके परथे की तैयारी चाल रही सै, वो कह रुपया लगाओगा, मन्ने तो कह दिए, एक आना नहीं लगाना, मेरी ओड़ तै भाज के ब्याह करो, आच्छी कुआरे मरो। बात सुन ले बेटी, ना तो एक टूम तार के दिए उसका घालण खातर छोटी बहू के, अर ना खर्चा लाण खातर रुपये दिए। बहू क्या ने कहे माँ, पहले तो इस बडली का राह काट लूंगी, पाछा छोटी की बात है। हाँ। पहले ब्याह के नुई हो जाएंगे, इन्हें पिदा पिदा मारूंगी दोनों भाण भाइयां ने, फिर बेरा लगेगा इन्हें बहू हो किसी ने। सही कहे, ठोकर पे रखे। अर तू एक बार मड़ी सी घंटी मार दिए, जब मेरी जरूरत पड़े ना, फोन कटण तै पहला ओड़े पाऊंगी। जरूरत की तो बात ना करा माँ, मैं एकली बतेरी इनका गंदा बाला। नू तो मन्ने बेरा है बेटी किसकी है, पहले जे यो काम बांध दे तो इतने काम होए कोनी यार। ठीक सै ना, यो इन तो बोला बोला ना बोला, तो रुपया भी ना लगाओ, इसकी हिम्मत कोनी कि मेरे तो बिना बुझे करना भी दे देगा ही ना। अच्छा, काम कुम पे जा सै के गेल जा सै उसके? ना, ना, एकला ही जाओ। ठीक सै, अपना पीसा धेली का हिसाब किताब राखिए, अर तड़के पो के घाल दे टिफिन में रोटी, जा खा लिए, अर सारा दिन अपना मस्त रहे। मैं क्यों घालूं? माँ पोवा है, भाज के ना घाल दूं, मैं हाथ ना लगाऊं इनका काम कर, आप करेंगी। सही है, जिब्बे तो बेरा पटेगा इनने। ठीक सै, तू कर ले आराम से, खप्पर भरने हैं, और आने नहीं लगते मेरी बात सुन। ए, ठीक सै, मेरे भी ये सोमट जा सै काम पे, मैं रोटी घालूं। हाँ, ठीक सै, ध्यान रखियो अपना। ठीक है बेटी। ठीक। माँ तो बात कर, बात कर, मन हल्का हो गया। और तो सारे एक से। माँ, ये क्या के पौधे हैं? ये क्याहें के कोन्या, ये पाड़न के हैं, पाड़ दे। अच्छा। अड़ंगा सही हो। वो, मन्नै थारे तै बात करनी थी। हाँ, बोल। माँ, इब मेरे पै ना रहा जा इस घर में। क्यों, के हो गया? क्यों के, आरजू अपनी माँ तै बात करण लाग रही थी अर उसतै कहण लाग रही थी कि छोरी का भी ब्याह करणा है अर संजय का भी ब्याह करणा है, इसका ब्याह मैं करवाऊंगी। फाड़ तिवाड़े करण पै आ रही है माया, और किमे कोन्या। तो फिर तू क्यों घर तै जावै भाभी? तो मेरे खातर भी तो कहण लाग रही है ना कि या भी घर तै कोना लिकड़ती, इसकी भी रांद काटणी है। देख माँ, मुश्किल तै घर बस्या इसका, मैं नहीं चाहती कि मेरी वजह तै दोबारा इसका घर उजड़े। इसतै बढ़िया माँ मन्नै किते किराए पर घर दिवा दे, अर तन्नै चालणा है तो तू चाल मेरे गेल्यां, मैं नहीं रहूँ आड़ै। तो या तो किसे नै भी देख कर राजी कोनी भाण, न्यू तो फिर सारे चाल लो। हाँ, चाल तो फिर माँ। और क्या, अड़ै रहण का कोई फायदा कोनी। ये आज तन्नै कह है, तड़कै हमनै पकड़ पकड़ कहेगी। हाँ। इसकी होगी आदत खराब, ठीक है। और तेरी बात भी सही है, ठीक सै। अगला छोरा मुँह तै बोलता ना, छोरी नै वो बोलता ना, मन्नै वो बोलता ना, वो छोरे नै बोलता ना, के मतलब है? मैं भी के करूँगी आड़ै रह के, जब भाई भाई ना रहे तो। मैं कित सै संजय? उसका तो बेरा कोनी माँ। चल कर ले बात फिर, चल। बात के करनी है बेबे, जब अगली इन बातां पै आए ना, तो छोड़ द्यो। मैं तन्नै कहूँ अपणा ठीक सै, संजय नै बुला। संजय रे, आइए रे। तू न्यू बता, या कर रही है गड़बड़, ठीक है? हाँ। या न्यू चाहवै है अक इस पूरे घर में या एकली रह। फिर? ना थारे तै बोलती, ना मेरे तै बोलती, किसे तै बोलण का काम नहीं। अर भाई, इब या सुनीता नै फोन फान पर सुनी होंगी, छोरी बाबत ये करूंगी, वो करूंगी, पाड़ तिवाड़े करूंगी। मैं तन्नै कहूँ, अपणा बेटा बाहर किराए पर रह लोगे ना, तो फायदे में रहोगे। बरोबर है, अगर छोड़ द्या। तो के करेगा? समाधान सै किमे तेरे धोरै? सै तो बता ल्या, वो कर ल्यांगे। ए, जब न्यू इस एकली के भरोसे पूरा घर क्यूकर छोड़ां? चिल्ला तो या फेर ले जाएगी अपणे बैग नै ठाकर, उस छोरे की भी क्यों हत्या करण लाग रहे हो? इस घर की जरूरत भी के है, जब 24 घंटा कलेश रह, यो कलेश बेरा कोनी के करवा दे, इसका समाधान काढ लेंगे भाभी, बोल बतला 10 माणसां कोई समाधान कोनी इसका। अच्छा, पंचायत नै बुला ले, जो घर तै बात सुलझण लाग रही है तो। छोटा सै, पर समझदारी की बात करण लाग रहा है यो। इस चीज का समाधान निकालना चाहिए। किमे समाधान कोनी बेटा। समाधान कोनी कर दे। तम अपणा बसा ल्यो। अच्छा, क्यूकर बसा ले, के बसा ले, के करे? हैं? थारे तै बोलना बंद कर दूं, उस तै बोलना बंद कर दूं, भाभी तै बोलना बंद कर दूं। कर ही रख्या है भाई। ना टिक्या गया, किस तै बोले बिना? किस तै बोले ना? मेरा परिवार सै यो, इस परिवार तै नहीं बोलूंगा, किस तै बोलूंगा? इसा भला परिवार जिंदगी में क्या करूं मैं? बोल रे। क्या करेगी? इब खाई फांसी। भाभी। तो हम जाण लाग रे। सुन ना तू, रुक जा माँ। आज यो फैसला हो जाएगा तो ठीक रह जाएगा, बढ़िया हो जाएगा। फांसी तैं कोनी, फांसी मैं खा लूंगा आज, ठीक सै? फिर तन्नै बेरा पाट जाएगा सारी चीजां का। भाई। ओए! मेरी बात सुणे छोरा, मेरी बात सुणे। दीपक है। दीपक है। भाई के कर भाई। फांसी, खा ली फांसी रे। ये मेरा छोरा मर जाएगा, मेरे तै छोरा लेकर दे देगी, हैं? तेरी एक छोटी सी जिद के कारण वो फांसी खाण चलेगा। खुलवा ले किवाड़। भाई। बात सुन ले छोरे। दीपक। आज तू मर गया ना, तो म्हारे में तै कोई सा नहीं बचेगा, हम सारे जने रेल तले लोटांगे। सुणो के? मेरी बात के, तम दूर हो लो सारे, थारी वजह तै तो फांसी खाया। तेरी वजह तै खाया फांसी, तेरी वजह तै खावै यो फांसी। म्हारी वजह तै कोई दिक्कत कोनी। जिस दिन तै तू आई है ना इस घर में, उस दिन तै यो राणी गण होया है। माँ। इसे मारूंगी मैं, इसे मारूंगी तेरे मैं। इसके क्यों मारण लाग रही है माँ? यो थप्पड़ जिसके लागना चाहिए था, उस पर तो तेरा भी हाथ ना उठ्या। हाथ ठाण नै या बेहूदी है, इसनै कोनी दिखता, हैं? अरे बेशरम, ब्याह एक बार होया करे, बार बार ना होया करे। अरे यो मरना मराना के ला रही है तू? कुणबे तै न्यारी चाल के देख ले, नोच नोच खा जाएंगे, इसनै भी तन्नै भी। या चाहवै है माँ। ठीक है, एक सासू की 100 सासू खड़ी हो जाएंगी। अर इसकी गेल्या तो बुझ जाणा के बनेगा। भाई एक बार छोड़ के देख ल्यो, भाई की बांह नै, जब नहीं माटी में मिल जाए तो मेरे मुंह पर थूक दिए। अरे एक लुगाई इसी हो है जो कुणबे नै बांध के राख सकै है, अर तेरे में अक्कल कोन्या, हैं? इसकी माँ की शिक्षा या सै माँ कि घर कुणबा तै मिलके चालेगी तो दुखी पाओगी। क्यों इसकी माँ एकली रही थी पूरी जिंदगी, तो या भी एकली रहना चाहवै है। तन्नै है ना, तन्नै मेरा छोरा मारणा है ना, तेरे खातर मेरा छोरा मरया मानिए, मेरे नै रह लेण दे आड़ै। मैं है ना, मेरे छोरे ने कुंवारा ही राख लूंगी, कदे जिंदगी में तेरे धोरै न्यू नी बात आओगी अक उसने दोबारा ब्याह कर लिया, पर तू म्हारा गैला छोड़ दे। माँ। चाहे किम्मे ले दे के छोड़ दे। उस दिन तन्ने धक्के तै भेजा था ना, बहुत शर्मिंदा होके आया था उस घर तै मैं, हैं? और थमने भी सारा ने कसम दे के भेजा मैं, मैं जितने नाटू था कि या बेइज्जती करेगी उठै जाके ने, वो ये काम करे ने उठै उस टाइम पे, थारे तै बोलना बंद करवाया। के करता मैं, हैं? थारे तै बोल के बतांदा, हैं? बोलती या फांसी खांदी, फिर सारे जेल में पापी टारा भी। इस चक्कर में मैं बोल्या कोन्या। ठीक सै भाई, कोई बात नहीं, इनने जो करी, सो करी। इब ना, ना तो हमने ये चाहिए, ना इनके लिए कोई रिश्ता रखना। जा भाभी, ठा ले अपना बैग और कर लिए तेरे पर जो। आज तन्ने ना जाणा, आज हम तेरे घरां ना तन्ने सुरक्षित छोड़ के आवांगे, तेरी माँ तै कह के आवांगे अक हमने इसी छोरी की कोई जरूरत कोनी है। अरे मन से मर जा, जब क्या करेंगे? क्यों जाना सापी ने? क्या कहता जाना है? साले, क्या कहता खड़ी हुआ? चल। फिर के था? तेरे वर्गियां का यो राह है, उनके मुंह उत्पात मचाओगी, के फायदा है? इसी बहू ने राख के हम करांगे के? जिसके आते घर में पाड़ तिवाड़े चाल पड़े, उसका हम करांगे के? जा, हम हाथ जोड़ां हां, अपना और किते बसा लिए, जितना ठीक ठाक लागे। ये कहानी होया करे, वो कह्या करे ना, जा किसका है, बाहण का तो भाई जागा, माँ का बेटा जागा, उसने तो और भतेरी है, और कितने रिश्ते हो जाएंगे। और फिर यो तो एक व्यापार हो रहा है, 2-6 महीना रहो, फिर अपने घरां चले जाओ, और ना तलाक का, दहेज का, सब क्या का केस ठोक के धर देंगे, इतना बड्डा फर्रा पुलिस में पहुंचा देंगे, सारे घर क्यां की हत्या। 15-20 लाख में फैसला करवावेंगे, जब वा बन्नो घरां आवेगी, और आओ तो आओ, ना तो ना भी आओ। तो भाई, ये कहानी कत्ती घर घर में है, एक घर बच रहा होगा, ना जगह ना बच रही। अपने घरां ने बचा ल्यो। जै इस तरिया की कोई आ जाए किसी का बिघनण, तो मेरे भाई, बखत तै गैला छुटवा लोगे तो फायदे में रहोगे, ना तो न्यू नी बेरा माणस कितने मर जाया करे। तो या तो हमने तो स्टोरी समझाई है, दिखाई है, इस पर अमल करियो। और भाई, वो उसकी गुंजाइश नहीं है, माफ़ी की कोई गुंजाइश नहीं होया करे इसे बालक की। तो ये समझाया गया है। मेरी पूरी टीम की तरफ से सारा ने राम राम। सब्सक्राइब करना गाइज।